बेटी, अपणा सुथरी तरियां घर बसाइए, क्याहें की भी दिक्कत हो ना, बस तू बता दिए। तेरी माँ पूरी कोशिश करेगी अक तन्नै सारी चीज देवै, बाकी कसर कोनी छोड़ी हमने किमे भी। तो माँ, उस घर में किस चीज की जरूरत है? सब क्याहें की तो मौज है, कितने बढ़िया आदमी मिल गए। सुनीता, कमी ना होया करे क्याहें की भी, पर बेटी जब नए नए घर में जावै है ना, जब सारे घर के अजनबी लाग्या करें। अर मेरी बेटी कदे अपणे घर नै छोड़ के किते भी कोनी गई आज ताईं, और तो और कदे तेरे मामा के भी ना गई, अर आज मर दूर चली। न्यू मत ना करे माँ, जब तू न्यू करेगी तो मैं क्यूकर जाऊंगी? मेरे पै ना जाया जा फिर, मैं ना जाऊंगी तेरी अपणी माँ नै छोड़ के। पागल हो रहे हो के थम? थमने तो संभालनी चाहिए, और थम इसकै आगै न्यू ए लाग गए। ये बालक थोड़ी ना हो। मन्ना, तू समझदार है ना, तू ही समझ जा। माँ का तो तन्नै बेरा है। बस बेटी का यो ही धन हो है। माँ बाप पाले पोसे और दे दे, उसकी मर्जी भी ना चलती अक वो अपणी बेटी नै किमे कहवै ना कहवै। सारे रिश्ते सब क्यां खत्म हो जाए ब्याह होते। अर मैं न्यू चाहूँ मेरी बेटी बस जिस घर में जावै ना, कति सही तरीके तै अपणे बाप का नाम राख के ना, इज्जत तै, कोई न्यू टुकाई नहीं कर दे अक आए गए घरां की थी, जिससे तेरे बाप की पगड़ी कै दाग लागे। चिंता ना करे माँ, मैं ऐसा कोई भी काम ना करूँ जिससे बाप की इज्जत कै दाग लागे। बस रो ना। हाँ, खुद रोण लाग रही हो और इसनै न्यू कहो रो ना। क्या इसका सारा सामान धर दिया ना? हाँ, सामान सारा धर वो दिया। गाड़ी में वो सूटकेस भी धर दिए। माँ। माँ, इब चुप हो जा, नहीं देख ले। रुआओगी भी इसनै। मैं ना जाऊंगी, पहले बताऊं। अच्छा। तमने तो मैं संभाल लूंगी, इसने कौन संभालेगा उड़ै? कौन? माँ थोड़ी बैठी है उड़ै, एक भाभी बैठी है जो चुप कर देगी इसने। आ जाओ, चलो, बाहर बाट देखते होंगे। नू झुक झुक के देख्या तै के होवै माँ, 20 मिनट होगे उरै खड़े खड़े। नू कह्या करै, बहू आवै ना जिद्दे लुगाइयां नै कट्ठी करया करै, तन्नै नौंदा दिवाए कितनी देर होगी, सारी बाट देखै भीतर। ए बेटी, ई फोन आया था, न्यू बोल्या मुड़ लिए गली में, अर बेरा कोनी मेरे गेल्या मजाक करे थे के। के बेरा, मन्नै तो इसा ही लागै, तेरे गेल्या तगड़ा ही मजाक कर दिया। इतनी तो लंबी गली भी कोनी, छोरा नहीं, सारी हाण मजाक करे जा मेरे गेल्या तो। देख, ये आ गए। आ जाओ, आ जाओ, जल्दी जल्दी, बहुत देर होगी बाट देखता नै। ले माँ, बहू भी आ गई, हाँ, बेटे भी आ गए तेरे। और रे, थारे बिना तो अंधेरा माच्या रे। नहीं, बार बार मैं फोन कर रही थी। और तावळ तो सही। ये तावळ घणी है हो रहा है माँ तने, हैं? ए, साबत ए दे दे ना माँ। ले रे, साबत ए खा आज तो। हाँ। बहू ने भी खुआ दे। थोड़ा सा मुंह तो मीठा खा ले, सोना है तो। हाँ। ले, पकड़। माँ, उन्हें भी बता दे, 16 पांद लग रहा। अरे रुक जा ना, मैं मेरे लिए सुन तो कर लियूं बेटा। अरे 16 वाला में पड़ रहा है भी। और? भाभी, लोटा नहीं धरा था नाड़ा दलिया में। देवर, वो चावलां को, यो पाणी का है। अच्छा, उधर रख रहा मैं, मैंने फिल्म में देखा कई बार। वो फिल्म में हो, हकीकत में कोनी होता। अच्छा, अच्छा। हाँ। आ जा बेटी, 16 पैर धरिए। यो, तू भी यो इधर ले। ये ले। हाँ, चल। भाई, मोनू ने देख ले, तो दारू पी रहा था, रोला करन लग रहा था, बड़ा डीजे वाले गेल्या। एक बात सै भाई, तमने फोन करया पाछे देर बहुत लगा दी। तो कितनी बार कह लुहानी आला ने तो नौंदा ना दिया कर इन्ने। अरे, मेरा काम तो ना चलता ही, मैंने मेरा खास बाजार है, काम आ जाएगा जी। तेरा काम आओ जी। आप के करो रसोई में माँ? बेटी, तेरी बाट देखूं थी। क्यों? ले मन्ने दियो तो। ना, मैं धर दूंगी। अरे तो दो दो बहू होगी और आपका रसोई में कोई काम ही कोनी। रसोई में काम तो मेरा है। तेरी बाट में खड़ी थी, मन्ने तेरे ते बात करनी है बेटी। बताओ मन्ने, के बात करनी थी आपने? मैं न्यू कहूँ। हाँ। ब्याह पाछे लड्डू बंड्या करे है गली में। वो परात में घाल गई, वो बंटवारा दे के आणा सै। इब न्यू बता, तू जागी कि मन्ने भेजेगी? थम ही जा आओ माँ, मन्ने कोनी, मैं घूंघट में दुखी हो जाऊँ गाम गली में। अच्छा। हाँ। एक काम और कर, ये मन्ने मुंह दिखाई, उसका किमे न किमे तो घालना ही पड़ेगा। तो मैं न्यू सोचूं थी, यो हार एक सै तेरा, जे न्यू चाहंदी हो अक भाई यो घाल दूं, तेरा और करवा देंगे, तो भाई और करवा दूंगी। जे न्यू कहंदी हो भाई इसे में काम चला लेंगे, तो बता, और करवाऊंगी तो देख किमे कोनी, थोड़ी सी दाब पड़ेगी, कर्जा सिर चढ़ेगा, तार देंगे आस्ते आस्ते, पर तू नाराज ना होइए बेटी। नाराज ना होइए। आपके फर्क भी पड़े कि मैं नाराज होऊंगी या ना होऊंगी? मैं नाराज कोनी हूँ माँ। अगर आप मेरे तै ना या बात बिना बुझे कर लेते ना तो ठीक रहता। मैं आज ती कहने नाटी, के हार, के हार की बात है, दे दे उसने। और कोई जरूरत कोनी आगे दोबारा कोई दूसरा हार हूर बनवाण की, ठीक सै दोनों बाहण सां पहर लेवांगे। किसने बांटे दुराणी जिठानियां का? आ तो वे भी थारे बेटा कह रही है ना, बेशक दे दियो, मेरा कोई दुख कोनी इस बात का। बेटी, न्यू तो मन्ने भरोसा था तेरा कि तू तो नाटै कोनी, फिर भी पूछना जरूरी था। फिर न्यू डर लागे था कदे मैं बहू हूँ और बहू वाली ना कर दूँ, है ना, चिंगर के ना खड़ी हो जाऊँ बिना बात के। बेटी, तू बड़ी है, समझदार सै, जब तै आई है यो घर साम राख्या है ना, मैं तो एकली हो ही गई थी। तेरे बरगी के सारे बैठ के न्यू सोचूं हूँ कि मेरी बेटी मन्ने के बेरा सराख्या क्यूकर राखे है, मेरे में किमे न किमे कमी होगी। बस इब तो मन्ने झाड़ का पेड़ पर ना चढ़ाओ और ना। लाडू घाल दूँ, चालो बाटे यो। झाड़ के पेड़ पर ना चढ़ाऊं, मेरी बेटी के कांडे गड़ जाएंगे। मैं न्यू चाहूँ हूँ कि मेरी बेटी हमेशा फूल्यां पर रहे। ठीक सै माँ, हार ल्या दूँ पहले। ना, तू वो घाल आ, फिर कट्ठी देखांगे। ठीक। माँ बेटी। अच्छा। हाँ। ले भगवान, बहू देवे ना तो इसी ए दे। जब तै आई है कोई कीड़ी का भी खुड़का कोनी, कदे अलप तबे ना कही, ना सासू बहुआं की चुंडे पाटते देर ना लाग्या करे। घाल ल्या तावली सी। देखिए, एक छोरी बिना कितना घर खाली खाली हो गया। नहीं तो सारे दिन आगा पाछा हांडी जाया करती, भाभी इब यो बना दे, इब यो बना दे, इब मेरे कपड़े का प्रेस कर दे, इब कोई भी काम ना पाता, खड़ी का भी जी ना लागता। सारा काम कर लिया, फिर भी ठाली की ठाली। एक बालक बिना कितना ओ, क्यों, के बात होगी? हाँ? माँ, वो तमन्ना की याद आ रही थी। देखी, कितनी खाली घर हो गया। अच्छा, चल, छोड़ तमन्ना ने। वो मैं न्यू कहूँ थी एक बार, मन्ने बेरा, हाँ, मन्ने तो चुप कर सको हो, पर खुद ने क्यूकर रोकोगे? बहुत याद आ रही है। देखी माँ, सारे दिन बालकां की ढाल कती सारे दिन आगा आगा हांडी जाया करती। आज कोई रोकणिया टोकणिया कोनी। 1 मिनट भी ठाली बैठ जाया करती ना, जब न्यू कहती तू बैठी है, ले मेरा बाल बा दे, मेरी चोटी बना दे, 1 मिनट भी सांस ना लेण दिया करती। किसे गेल्या भी ना लड़ी कदे, अगले एक बंदे गेल्या तो घर में लड़ के चाली हो। अच्छे आदमी की कमी सारे के महसूस हो है, पर बेटी ने तो जाणा पड़ेगा। बेटी, तू भी तो आ रही है अपना घर बार छोड़ के, अपनी माँ ने छोड़ के, न्यू वा चली गई। पर माँ, मैं आ रही हूँ तो पीछे छोटी भाण तो थी, उनने मेरी कमी तो महसूस ना हुई ना। गैल ने बालक है, अड़ै तो कोई भी तो कोना। इब नू थोड़ी ना कि हम तीसरे दिन बुला लेंगे, फिर वह भी नू सोचेंगे, अक ले अर फोन कर दे हैं। बस बेटी का आड़े ती का साथ हो है और बेटी के रात ने उठ के खा है। बस घर बार अच्छा मिल जाओ आगे, और टेम ते ब्याही जाओ इज्जत आबरू ते। और मेरी कति सुथरी तरिया गई है, कोई भी इसी बात नहीं करगी अक जिस तै हमने नाड़ तले न करनी पड़े। और सुनीता, जाना तो बेटी पड़ेगा। फिर भी माँ, चिंता तो हो रही ना। छोरी ने कदी क्यां का भी ना बेरा था, जो वा अपने घर में काम भी करेगी, सारे फैसले भी सुनेगी। और के बेरा वा किस तरिया क्यूकर के संगवाओगी, मेरे तो कुछ समझ में नहीं आ रहा सुनीता। इसे बात की मेरे टेंशन हो रही माँ। अड़ै कदे तवा पर रोटी ना गेरी थी, और आज वा उड़ै सारा काम करेगी। के बेरा रोटी खाई है कि ना खाई है, के बेरा रोती होगी, कौन चुप करण की कहेगा उसने कि तू चुप हो जा। सही कहा बेटी, कौन बूझे था। और के बेरा हम आड़ै न्यू सोच रहे हो, और अगली के आगे पाछा हांडते हो ज्यूकर हम हांड्या करते न्यू, फिर तो उसने कमी महसूस नहीं होना माँ की। माँ, तमने तो बेरा ना कि वो परिवार कितना बढ़िया है। इसी तो कोई बात नहीं होनी चाहिए। अपनी तमन्ना बहुत खुश रहेगी उड़ै, पर आपां नै कमी महसूस हो रही ना उसकी। कोई बात कोनी, आदत पड़ जावेगी, फोन पर बात कर लेंगे। और आज के टाइम में तो फोन, वीडियो कॉल। आज ना मिलाइए फोन, आज उनके देवी दाम दुखते होंगे। माँ, एक बार मिला लेती बस, थोड़ी सी एक बार बात हो जाती ना, थोड़ा नू बेरा लग जाता, हाँ, उसने रोटी खा ली। तेरा बाबू कित है? ना बेटा, बाबू का तो मन्नै उसने थोड़ी हाण पहले चुप करवा के आई थी, कित है वो? बैठक में बैठा रोवै है, मैं बाबू नै चुप करवा के आई थी थोड़ी देर पहले, वो भी ना मानता। क्यूकर मानै, उसकी तो घणी लाडली थी ना, कोई ना मान कै राजी। इसा हो रहा जणू तो किते बाहर जा री गरीब आओगी। मैं तेरे बाबू नै संभाल। देख, छोरी ब्याही पाछै सारा घर सूना सूना लागै सै, खाण ना हो सै घर। भगवान नै छोरी भी के जात बणाई सै। अरे, 20 साल ताईं माँ बाप पालै, पलोसै, हैं, कितने लाड करै, अर एक दिन में पराई हो जा सै। बेरा ना या दुनिया नै के रीत बणाई सै। भगवान, मेरे तो इसा जी करै सै, इब्बे छोरी तै मिलण चल्या जा। कदी खड़े का जी नहीं लाग रह्या, के करूं? मेरे तो किमे समझ में कोनी आ रही। ये कितनी हांड्या करदी आंगण में, हैं, बाबू, बाबू, हैं, नू कहंदी, बाबू मेरे खातर चीज ल्या सै, बाहर न जांदा, बाबू मेरे खातर फलाणी चीज ल्याइए, वो खिलौना ल्याइए, या खाण की चीज ल्याइए। और देख, कद वा बाळक थी, कद वा स्याणी होई, और कद ब्याही गई, जमा ए कोनी बेरा पाट्या। टेम का तो जाण तो घोड़े पर चढ़ के आया था, बेरा ही नहीं लाग्या। के करां फिर, स्याणे आदमी नू भी कहा करै सैं, अक बेटी तो पराया धन हो सै, एक दिन तो जाणा ही पड़ै सै। चंद्रपाल, अपणा मन समझाणा पड़ेगा, और किम्मी बात कोनी। तमन्ना। हाँ माँ। ले बेटी, देख, न्यू कहा करै, खाली हाथ मुँह नहीं देख्या करै। के जरूरत है माँ इसकी? ये देख, यो सै हार, मुँह दिखाई घालण खातर ल्याई हूँ। पर एक बात बता दूँ, न्यू कहा करै, लको के राखै ना, वा बात फिर ऊपर आवै पाछै। मैं पहले ही बता दूँ, यो हार घाल्योड़ा है आरजू के मुँह दिखाई। इब थम जाणो, थारा काम जाणै। आरजू बेबे का है तो फिर मेरे तै क्यों देवो हो माँ? मैं जो बात बताणा चाहूँ ना, उसनै समझ। यो हार तो एक का है, अर थम दो होगी। तो इब और तो मेरा ब्योंत कोनी, क्यों? मेरे छोरे नै करया है जो आगे थमनै सामणा है। इब थम इसमें काम चलाओगी के मन्नै और बणवा के देणा है, वो तो थारा समझौता है ना दुराणी जिठाणी का। इब थम मन्नै न्यू बता द्यो, आगे लड़ के रहोगी अक मिल के रहोगी, इस हार तै बेरा पाट जाएगा। पहली बात तो माँ, यो हार मन्नै ना चाहिए, आरजू बेबे तै दे दियो उल्टा। के करूंगी मैं पहर के, घर में रहणा है, सिंपल रहणा है, कड़ै जाऊंगी? अर रही लड़ाई की बात, तो क्यां खातर करांगी? क्यों होवेगी लड़ाई? म्हारा किमे बट रहा है? ए बेटी, मैं तो न्यू कहूँ थारा इकलास बणाए राखै भगवान, थम बूढ़ी हो जाओ पोता पोती आली जब तक। पर इब मन्नै तो कुछ कोनी करणा ना, इब तो यो घर थमनै चलाणा है, थमनै देखणा है, क्यूकर रहवांगे हम। तड़कै इसा ना हो कि मेरी बेइज्जती हो बाहर, न्यू कह दें अक रांड लुगाई है, दोनों बहू लड़ै है, काबू ना, ना माँ, लड़ाई क्यां खातर होगी? घर तो थमने ही चलाणा है, हम तो सिर्फ काम कर लेंगे, वो बता दियो। बेटी, काम भी बतला के कर लेना, तो रोला माच्चै ही कोनी नी। सही कहो माँ, चिंता ना करो आप क्यां भी चीज की। तो न्यू करिए, यो हार आरजू आवै ना, उसतै तू ए दिए, मेरे तै तो वा न्यू बोली, घाल दे मेरी छोटी जीजी का, मेरा नाम का अर तेरा नाम का। मैं तो न्यू कहूँ थी, दोनों जणी इकट्ठी घाल लांगे, पर वा न्यू बोली, तू घाल दे माँ। कोई ना, मैं दे दूंगी माँ उनतै। ठीक सै। माँ। हाँ। घर के काम काज और बता दियो मन्नै, थोड़ा सा इब्बे बेरा कोनी ना, ज्यां तै कहूँ। तू डरै ना, आरजू घणी स्याणी है, जो तन्नै किमे नहीं आंदा होगा ना, तो आप सिखा देगी, और उसनै भी किमे नहीं आंदा होगा, तो या तेरी माँ क्यां खातर है? सारी चीज सिखाओगी। काम खातर कोई रोला ना माचे, किसे पे थोड़ा बन जा, किसे पे घणा बन जा। तम पढ़ी लिखी सो, मैं अनपढ़ सूं, मैं काम में करूंगी और मैं के करूंगी। ठीक सै, चिंता ना करे तू। सो जा। सुणे है के? बोल। के बात होगी? आप नू चुपचाप लेट गए, कोई बातचीत नहीं, बोले भी कोनी, और ना घूंघट वाली रस्म करी आपने। नू कह्या करे, शादी के बाद घूंघट उठाण आली रस्म सबसे पहले होवे है और मान्य विवाह ही होवे है। के बात, गिफ्ट ते डरते करो हो के सारी हरकत? कोई बात कोन्या, मन्ने ना चाहिए गिफ्ट गुफ्ट। आप मिल गए, वो ही बहुत है मेरे खातर तो। इब इसने क्यूकर बताऊं अक मैं इसकी गेल्या ना रह सकता, मेरी कुछ मजबूरी है और सारी मजबूरी बताने के भी ना होती, आपे बेरा लाग जाएगा। ना ये बात करते, ना मेरी तरफ देखते। जब इनने मैं पसंद ही ना थी, तो ब्याह करना जरूरी था के? अक बेरा ना और किमे बात सै जो बता ना रहे। एक बार फेर बोल के देख ल्यूं के। सुणे है के? सुणे है? सुणै तो मन्ने सारी है, पर बोलूं क्यूकर? मुंह तो कोनी मेरा बोलण का। तन्ने क्यूकर बताऊं अक यार। सही है ना बोले, काल ने जे घर के पूछेंगे अर किमे बात होवेगी तो मेरा तो कसूर ना निकलेगा, जो किमे बात होगी वा इन तै ही होवेगी। इनने ही सवालां का जवाब देणा पड़ेगा। पर मन्ने ऐसा क्यों लागे है कि इनमें कोई कमी? हे भगवान, ये दिन तो ना दिखाइए, इसा तो किमे ना करिए। माँ! माँ! के हो गया? न्यू किलकी मारी क्यों? के बात है? किलकी ना मारूं तो और के करूं? जब थमने नू बेरा था थारा छोरा में कमी है, तो मेरी जिंदगी बर्बाद करनी जरूरी थी? क्यों करया फेर इसका ब्याह? जिसा था उसा ही पड़्या रहंदा। यू नू कह्या करे माँ ने तो जब बालक पैदा हो, जब बेरा लाग जाए कि बालक सही है कि गलत सै, किसा है, कमी है ना है। तू तो माँ है, तन्ने बेरा कोनी लागे के? बोल माँ, मेरी जिंदगी बर्बाद हुई है, तू बोल क्यों ना रही माँ? या बात क्यूकर हो सके है? मैं क्यूकर मान ल्यूं? के सोची थी अर के होगी? मन्ने मेरे बालकां थे पाले, पढ़ाए, लिखाए, नुहाए, धुआए, खुआया, प्याया, पर मन्ने कमी ना लागी। आज या कमी क्यूकर हो सके है? भगवान, मेरे के लिए इतना बुरा कुकर कर सके है? मन्ने इसा के खोट कर रखा था? पिछले जन्म के सारे अच्छे बुरे कर्म मेरे आगे आ गए, पर ये बहू के झूठ बोले है, कुछ ना कुछ तो कमी होएगी। के जवाब देऊं बहू ने? मेरे तो के जवाब है, मेरा तो बोल भी ना पाट्या। इब छोरे ने न्यू कुकर पूछूं, तेरे में के कमी है बेटा? मैं पूछ भी नहीं सकती। जिबे छोरा बोल्या कोनी, कुछ ना कुछ तो बात हो सके। खड़्या खड़्या सुणे गया। भगवान, इसा धूमधाम तै ब्याह करया था, राजी हुई हांडूं थी मैं। इसने के जवाब देऊंगी? मेरी इज्जत उछल जाएगी। मालिक सच्चा। ले भाई, खेत में तो जाए। हाँ, फोन किसका आ गया यो? बटेऊ का। हेलो। राम राम जी। राम राम बेटा, ठीक सो ना? हाँ, हम तो ठीक सैं, थारी छोरी ने ठीक छोड़े तो कोन्या। छोरी ने ठीक कोन छोड़े, के बात सै जी, के होया? या के बीमारी ब्याह दी तमने म्हारे, कम से कम पहले हमारा मुंह माथा फूक देते। बीमारी? बीमार कोनी जी, जमा स्वस्थ सै छोरी तो। हाँ, या तो स्वस्थ है, पर हमने बीमार करके छोड़ेगी या। तो बेटा, गोल गोल बात ना घुमाओ, बात के सै वा बताओ ना। इसमें कमी है थारी छोरी में। कमी? हाँ, इब मैं अपने मुंह तै बता भी ना सकता। बेटा, इसी बात तो कोई कोनी, मेरी छोरी तो दांव लंबी ठाडी सुथरी सै, के कमी होगी उसमें? मतलब सुन के मानेगा के? और तो बेटा, बात का तो बेरा पाटा है। छोरी कम छोरा ज्यादा है यो। हाँ? छोरे वाला गुण है इसमें। बेटा, के कहण लाग रहा सै? मैं ठीक कहण लाग रहा हूँ। अरे इतनी बड़ी बात तुमने म्हारे तै लुकोई, पहले बता देंदे, मैं ब्याह ना करता। ना बेटा, इसी बात कोनी। मेरी सुन ले, इसी बात और इसी बात, मैं नहीं राखूं इसने एक मिनट भी। अपना आगे का तलाक तुलूक करवा और ले जाओ आड़े तै। ना बेटा, तेरे को गलतफहमी है। और ये गलतफहमी, फोन काटूं और मैं। हेलो, हेलो, हेलो। यो, हे भगवान, बटेऊ के कहण लाग रहा सै? चाला हो गया भाई। या के बात, या तो कदे मैं सुपने में भी कोन सोची अक या बात बनेगी। बेरा ना, मेरे तो दिमाग काम कोन कर रहा। के कहण लाग रहा सै बटेऊ, पागल तो नहीं हो गया सै किते? घर में जाके बात करनी पड़ेगी। माँ, या के कहण लाग रही है? या चीज तो सपना में भी कोई। आड़े बैठे है के? मैं तो आड़े बैठा सूं। मेरी सुन ले बात। के सुन? क्यां तै रोण लाग रहा है? मेरे में कोई कमी ना है। तन्ने तो अरे बहू ने कह दिया के, और के कहा इबे, के सुना? चलत्तर कर रही है। चलत्तर कर रही सै। ये के बेरा चलत्तर तैं करे के वा करे सै? और मैंने इसके बाप तै भी फोन करके कह दी है, मैं थारी छोरी में कमी है, आके इसने ले जाओ, हम कोन राखें। छोरी में कमी सै? हाँ भाई, हाँ, कमी है उसमें। वा ना तो छोरी और ना छोरा, और ढाल की है। ढाल की सै। यो के ब्याह गया? फिर तेरे ते भी के कहूं, वा तेरे में कमी क्यों बताने लाग रही है? अपनी कमी लुकाउण खातर है। मतलब म्हारी गाम में बेइज्जती करवा दे, खुद की बेइज्जती नहीं होनी चाहिए। या सोच रही है। यो के बेशरमपणा होया? बेशरमपणा तो तार दिया भाई इनने। अरे तन्ने तो अपने भाई पे भरोसा होना चाहिए। अरे तेरे में भरोसा था जिदे ब्याह करया था, सारे काम ते ठीक करे थे। अरे नू थोड़ी था, खरा माटी हो जाएगी। अरे तेरे में कमी काढ़ी है, करड़ा काम कर दिया। उन्हें तो देखने पड़ेंगे भाई अगले। देख ले भाई, अब मैंने फोन करे करड़ी कही है, इब देखो क्या करेंगे ये। भला माँ तै बता दूं भाई। माँ बेचारी रो रो बावली होगी। माँ का तो दिमाग खराब हो रहा है, तू कर ले शांत माँ ने, जो कर ठीक सै। तो बता उससे। तब आना ना चाहिए, उरे रहिए घर के, घर नहीं। बाहर ना किसी का जिक्र ना करिए। बाहर जाण जोगा तो मैं छोड़्या भी कोन्या, इतना के मैं राह घाट नहीं घल्लेगा, इतना कोन्या जानता आड़े, मैं अगले कमरे में बैठा हूँ। ये बात है ना, घर की घर में रहनी चाहिए, बाहर ना बात नहीं होनी चाहिए, ठीक सै ना? हाँ, तो मैं थोड़ी बताऊंगा भाई। ठीक सै। माए, ए माँ। माँ, मेरा दम घुटण लाग रहा है इस घर में। मेरे पायां नै चक कोनी, मैं नीना ते नीना हांडण लाग रही हूँ। तो तमन्ना, तू न्यू बता, या बात साची है के कती? कती साची है माँ, जिंदगी बर्बाद होगी तेरे बेटे की। तो तू पहले ना पूछ सकी थी के? ये देख, इसकी तुमने माँ। के पूछूं मैं? ये बात पूछण की होया करे के? ये तो उसकी माँ बतावेगी। बता, मैं के पूछूं बेटी? और तू रो ना, पहले तो तू चुप हो जा। क्यूकर चुप होऊं माँ, मैं के जवाब दूंगी मेरे भाईलियां ने? तेरा ब्याह एक छोरी तै होया है। हे भगवान, मेरे किसे कर्म फोड़े छोरी के। तू है ना, देख, एक बार रोना तो बंद कर। मैं तेरे बाबू ने और तेरे भाई ने एक बार बुलाऊं हूँ और उन तै बात करूँ हूँ। मैं जिसा भी हो ना, तन्ने फोन उल्टा करूंगी बेटी। के उल्टा करेगी माँ? तेरी खून पसीने की कमाई। अच्छा, तू न्यू बता, तेरी सासू किमे नहीं बोली तेरी सासू? मन्ने इतने सवाल जवाब करे, मन्ने झिंझोड़ के धर दी, पर एक जवाब नहीं निकला उसका मुंह मां तै, बेटी या कहाणी नू है, नू कोनी। बस। मन्ने रोंदी ने एकला छोड़ के पाणी न मर रहा है बेटी, रो ना। ये सारी बात लको रहे हैं हमारे तै। हम तो न्यू खुश हो रहे थे, मगर ले मेरी बेटी आड़े तो गई है, आगे घर बार सुथरा मिलेगा, पर उड़ै जाके तो तन्ने दूना रोना हो गया। चिंता ना कर तू, सुन। बाबू पे के बनेगी? उन सारी खून पसीने की कमाई लगा दी रेप के बेटी के। माँ, क्यूकर के होवेगा माँ? तमन्ना, तू रो ना बेटी। मैं ना किमे न किमे राह घाट काढूंगी। तेरे बाबू तै, तेरे भाई तै इब्बे बात करूंगी मैं कती जमा। ठीक है, कती रोना कोनी तन्ने। मेरी बेटी ने माड़ा सा भी दुखी ना होण देवां। ठीक सै माँ। हाँ। तू एक बात सुन, एक पहला पाणी पिए गिलास। हाँ। पाछे करी। कोनी नीचे उतरता किमे भी गेट तै माँ। बस तू जल्दी से आ जा अर इन चीजां का समाधान कर दे, नहीं तो मैं मर जाऊंगी, पहला कह रही हूँ। मरणा कोनी तन्ने, जीणा है। अरे इन्नै जो जो झूठ बोली है ना, इनका सारे का बदला लिया जागा। म्हारी एकलौती छोरी गेला करी है ना इसी। ठीक है माँ। चल फोन काट एक बार, मैं तेरे बाबू धोरै जा हूँ। ओए, पहले मुंह माथा ना फूक सको थे म्हारा, हैं? एक तो हाथां ने कंट्रोल में। ठीक है। अच्छा, हम तो हाथ कंट्रोल कर लें और थमने इतना बड़ा धोखा कर दिया, वो धोखा कर दिया? धोखा थमने करे अक मन्ने? बकवास करने की जरूरत ना है, कोई कमी ना है। मेरा देवर मुंह ना दे, बता दी बाण है। अब कमी तेरे में ना तो तू लुगाई और ना आदमी। कमी तेरा देवर में है। बस कर दे। कमियां ने एक्सेप्ट करने की हिम्मत राख, मेरे में कमी ना काढे। वो म्हारे धोरै दिन रात रह, हमने बेरा वो किसा अर किसा कोनी। और तू सै कौन उसमें कमी काढने वाली? डॉक्टर है, चलो चेकअप हो जाएगा दोनों का, दूध का दूध, पानी का पानी। म्हारा का तो होया पड़ा है, तू आपका चेकअप करवा लेगी के? हाँ, करवा लूंगी चेकअप। और जब उसमें रिपोर्ट सही आई, फिर क्या करेगी? इसा होए ना कोनी, तेरी रिपोर्ट ढंग की आणी कोनी, जब हमने बेरा सारे गाम में थू थू होली के तू के अर के कोन्या, इब तू के सफाई देवे है? गांव में ढिंढोरा पिटवा दिया, और जब मैं पिटवाने लगी तो पूरा देश में कर दूंगी। फोन लेके लाग तो रही थी तू तेरी माँ के गेल। तो मेरी माँ तै नहीं बताऊं के मेरी गेल इतनी बड़ी कहानी होगी। और म्हारे के गेल इतनी बड़ी कहानी होगी, वो किसे गेल होया ना किमे भी। थम करो नौटंकी अपनी कमियां ने छुपाण खातर। अगर इसा कुछ होता ना तो तू कदे की जा ले यार, उरा मुंह खड़ी होकर ना फोन पे बात कोन करा तेरी माँ गेल। दिन कोनी हुए आड़ै आयोड़ी ने, एक रात गई है बस, आज तोड़ हो जाएगा उन चीजां का। हाँ, तो रात ने जा सके थी तू। तू तो बाटे नु देखे आड़ै तो चली जा, और जाऊंगी इसा कर रहे भी। इस खानदान में जितने छोरे ने किसे में कोई कमी ना पावे, आई बात समझ में? बेरा पाट जाएगा, थोड़ी सी तसल्ली राख बस। हाँ, पाट जाएंगे बेरा। बाबू। थारे घर के ने बेरा पाट जाएगा, और बड़ी कर दी ना, नू ना बेरा लगे तू किमे सै कोनी। मैं कोनी। बांध लिए बोरिया बिस्तर। बांध रखे, चिंता ना करे, मेरे एक आपे राजी कोनी। क्या के बनी छोरी में इतनी माड़ी। अरे शक्ल का तो वो इसा लाग गया था जणु तो बहुते सुथरा बटेऊ है। तो मेरी छोरी की जिंदगी खराब कर दी। इब के करूं? आजा, आजा। अरे आके जा। तू न्यू बता दे। अरे तू बता दे मने, तेरा दिमाग सै कोन थोड़ा बहुत? क्यों, के हो गया? अरे छोरी, तने कै साल पाली, तने नू कोन बेरा पाट्या अपनी छोरी किसी सै? किसी है मतलब? किसी सै क्या, बटेऊ का फोन आया था, मैं तो खेत में आने लग रहा था। नु बोला, थारी छोरी तो को छोरा न को छोरी। हैं? हैं के? ओ हरामजादे, मेरी छोरी में कसूर काढ़ा है वो। हाँ, वो नू कह सै, मका सुने फोन कट गया। मेरी छोरी ने फोन करके बताई है, अक सुसरा नामर्द है। ठीक है, क्यां दिन का कोन्या वो। तमन्ना फोन आया? तमन्ना का फोन आया, रोवै थी न्यू कहती, मिनट तो पहले ले जा, मेरा जी घुटा है। रो तो इनके सारे कुणबे ने बेरा है। हैं? मैं तो न्यू सोचा, अपनी छोरी में कमी सै, कमीणे नै बताई कोनी, बात ना कोनी। अपनी लको है ना, अपनी भी तो दाबे दाबे हैं, छोटी कहानी है के या? एक छोटी बात सै के या, न्यू बता दे ना। छोटी बात होया करे के, मेरा तो कालजा तेरे, तेरी छोरी में तो कमी काढेंगे अगले, हैं? उनकी इतनी हिम्मत होगी। अरे इतने धोखेबाज है, मेरे तो जचा कोनी थी, मगर शरीफ परिवार सै, उनने तो बहुत बड़ा विश्वासघात कर दिया। विश्वासघात ना करया, मेरी छोरी की जिंदगी खराब कर दी। अर हमने के कमी छोड़ दी थी देण में, लेण में, हैं? उनने सारी चीजां की इसी तिसी करके धर दी। उनने न्यू ना बताई पहले अक मेरे छोरे में या कमी है, आगे आड़े मोड़ बांध के ना। अरे बताई तो बताई कोनी, उल्टा चोर कोतवाल ने डांटे, अपने में कमी काढण लाग रहे सैं छोरी में। छोरी इतनी भूंडी तरियां रोण लाग रही थी स्याणा, जब मेरी छोरी का किमे हो गया ना, तो मैं घिसड़ा दूंगी उनने, ले बता दी है। घिसड़ा कोनी, तू तो क्या कर, मैं जी काट दूंगा उनका, एक आध ने मार के छोड़ूंगा। अरे छोरी न्यू हाथां पे राखी सै जमा, अर वो खराब माटी करण लाग रे छोरी के। अरे हम ही तो रोंते हांडां हां, मखा हाय बेटी गई, हाय बेटी गई, अर बेटी तो गई ना गई, बराबर होगी। अरे बराबर कोनी, खराब माटी होगी, तड़कै लोग के कहेंगे? अरे सुसरा नामर्द था तो जरूरी था बरता करना, हैं? और किते भेज दे हैं अपने ने, क्यों किसे की जिंदगी खराब करा थे? नूण आले में धरी है के छोरी? स्याणी, मेरा छाती में आग लाग रही सै, या बात सुनी सै ना, पहले तो मैं न्यू सोचूं था, बेरा कोनी बटेऊ साची बोलै सै के, फिर या बात सुनी ना, मैं बस बख्शूं नहीं गा। अरे दूज बर का थप्पा ला दिया छोरी का। अरे दूज बर का कोनी, जिंदगी खराब कर दी छोरी की। ठीक है। तड़कै कौन ना न्यू उनके छोड़े, ना न्यू उनके छोड़े, हरामजाद्यां ने, कुत्त्यां ने। तू एक काम करे, मैं किसे गाड़ी मांग के ल्याऊं सूं, और छोरे ने, बहू ने कह दे, छोरे ने बुला लेगी और चल लांगे, और ना फिर आप दोनों चल लांगे। जा, साइड दे सी, मैं जाके आऊं उस पर, रामफल पा। रे रंडी, रोड़ बात लगोगी रे भाई, रोई कुतिया रांड, तेरे रो द्यूं छोरियां ने मैं बैठ के ने, मेरी छोरी की जिंदगी खराब करण आली होगी तू, काले भीतर आली। देख ने, के करया इनने मेरी नणद गेल्यां, कदे सपना में भी ना सोची थी कि इस छोरी पे इतना दुखां का पहाड़ पड़ जाएगा। के बुरा कर राख्या है उसने? अरे किमे कमी थी तो पहले ही बता देते, इब इल्जाम लगाण लग रहे खामखा। जिंदगी खराब होगी छोरी की। हम तो न्यू राजी हो रहे थे, कितना बढ़िया परिवार मिल्या है, कितना बढ़िया बटेऊ मिल्या है। ऐश करेगी म्हारी छोरी, कदे भी दुखी ना पावे। पर हमने के बेरा, ये सुख तो उसके नसीब में ही कोना। हंसी खेल ली इतणा बाप के पालणे में खेल ली, आगे जाके तो उसने सुख देख्या ही कोना। ये बहुत बर्दाश्त कर लिया। ये तो फोन करके बुला लूं, किमे हो जा, हम ना छोड़ां, म्हारी नाम ले आवांगे। हेलो, मैं तो बेरा कोनी रोऊं कि ना रोऊं, तम मेरी बात सुन लो इब। हाँ तो बताण लाग रही हूँ, बात हुई है भाई, तो बताण लाग रही हूँ। अपन तमन्ना का सासरा चालणा पड़ेगा। आज जितनी जल्दी हो सके ना, तम आड़े आ जाओ घर ने। बस किमे कोना, छोरी ने दुखी कर राखी है। कल ने किमे ऊंच नीच ना हो जा बस। कल ने उसने कुछ सोच लिया ना, तो आपां कदे भी माफ ना कर पावांगे, क्योंकि तमने बेरा है कि तमन्ना आपां ने क्यूकर पाली है। कदे भी पाणी का गिलास ना ठुआया, पर आज वा खून के आंसू रोण लाग रही है उड़े। ठीक है, मैं माँ बाबू ने बता दूंगी, थम सीधे पहुंच लियो, हम अड़े आण लाग रहे हैं। सुनता है, करी बात के भाई धोरै? हाँ माँ, कर लिया फोन मन्ने। के कहा? न्यू कहा मैं सीधा ही पहुंचूं हूँ, थम उड़े आ जाओ। चल ठीक सै, चल हाँ, सांकल सुकल ला दे, ताले तुले, तेरे बाबू गाड़ी लेण जा रहा है। संभालो अपना आप ने। के संभालां, देख कोड पहाड़ टूट गया छोरी पे, हैं? के सोची थी, के बणगी, माटी में रल गया हम तो कती। माँ, एक बार फोन पकड़ो, मैं बंद कर आऊँ उसने, चलो थम। चल, आ जा तावली आइए। माँ, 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 खड़ी हो, खड़ी हो। माँ, क्यां तै सिर पकड़ रही हो? Our new चक्कर खा खा के पड़े, पार कोन पड़े। जो तम सोचो इसा कोनी माँ। थम सारा दोष थारा बेटा ने क्यों देण लाग रहे हो? मेरे तो बता दी देवर ने सारी बात। अक कमी उसमें कोन्या। तमन्ना आपकी गलती ढकण खातर उसने उसका नाम ले दिया। सारी कमी तमन्ना में है। के कमी है? वा ना तो आदमी अर ना वा लुगाई। अर फिर वा संजय पे क्यों लाछड़ लावे थी? क्योंकि वा एक लुगाई है, उसने अपनी इज्जत का डर लागे था, इस मारी बता दी मेरे ते देवर ने, बाहर ना आंदे। बेटी, मेरे शक तो जिब हो गया था के वा रुक्के मारे थी, चिल्ला चिल्ला के कहवे थी अक तेरे बेटा में कमी है। अर संजय बोल्या भी कोनी, नहीं, मैं भी माँ हूँ, मन्ने के न्यू बेरा कोनी कि मेरे बालकां में कितनी कमी है, पर मैं भी चक्कर में पड़ गई जिब तो के या भूल मेरे पे क्यूकर हो सके है, छोरा में कमी क्यूकर हो सके है, मन्ने के बेरा था। फिर क्यों रोवे है माँ, जब तेरा बेटा में कोई कमी है कोनी? धोखा तो अपने गैल्या होया ना, अपना तो धोखा दिया उनने सबने। मन्ने तमन्ना खुद फोन पे बात करती सुनी थी, उसमें सारी कमी उसकी माँ का आगे। इज्जत तो दोनों घर की उछले ना बेटी, चाहे कमी किसे में हो। इज्जत तो जब उछलेगी ना माँ, जब आपां ने सच्चाई का बेरा हो। पर आपां ने कुछ बेरा ए कोन था, धोखा तो उनने दिया है ना, बेइज्जती तो उनने करी है अपनी, अरे इतनी बड्डी करी है। आम बालक की माँ ने न्यू तो बेरा पटे है के बालक में के कमी है, लंगड़ा है, लूला है, काणा है, कोड़ा है, अक या छोरी है, कि छोरा है, कि यो। तो इसी बहू आ रही है माँ, रफा दफा करी सारा मैटर ना, न्यू रोया पार कोन पड़े, बात तो सुलझानी पड़ेगी ना। उसने अपनी माँ बुलाई है। कोई बात ना, माँ बुलाई है तो मैं उनका हिसाब किताबें कर दूंगी। जे छोरी में कमी हो, मेरे छोरे में कमी हो, यो घर बसा कोनी बेटी ज्यादा दिन। बसण की तो उम्मीद ना लागती माँ। ना, मैं गेला कर दूंगी। अगले की छोरी जो आंदे मेरे घर की इज्जत के 13 टुकड़े कर दे। तू भी तो आ रही है, तेरे भी तो आंख्यां आगे हांडा है संजय, के कमी है उसमें? उसमें कोई कमी कोनी माँ, ठीक है, कमी तमन्ना का आपा में है, वो आपा ढकण खातर उसका नाम लेती ना। इब संजय न्यू थोड़ी ना कह सके कि माँ मेरी बहू में या कमी है, के बोलेगा वो? सही कहवे छोरा, इतनी बेइज्जती सहन करके भी चुप रह गया। फिर चलो खड़ी हो लो तुम, आंदे होंगे वे कोई हम तभी आस्ते। माँ, के इसने लाज नहीं देखना से। कित है? यो रहा। दो चार और मार माँ। अरे कमीने, अरे छोड़ इसने। तेरा जी ने काटूंगा। खबरदार है। ए! खबरदार से, जो मेरे छोरे का ला दिए। के कर लेगी? के कर लेगी? के कर लेगी? बेशरम है। अपनी औकात में रहो। औकात में तम रहो। पहले तो गलती करो। हाँ। ऊपर तो हमने तो सिमड़ाओ। हम गलती करा? जो नामर्द, सुसरा, रंडिया। के पूछ अपनी औलाद ते। के बूझूं? खबरदार से, जे मेरे कानी आंख काढ़ी है तो अपनी औलाद ते पूछ के करी है। तू बतावे ना, जामी तो तन्ने भी होगी अपनी। अरे तेरी छोरी ना छोरा ना छोरी, जड़ी से यार। और तेरा रे? मेरे में कोई कमी कोनी। तेरे में कमी कोनी? हाँ। करवा दे डॉक्टरी। हाँ, मान जाएंगी तने। करवा दूंगी, तू करवा देना। हाँ, मैं करवा दूंगी, क्यों ना? और फिर तन्ने प्रूफ क्यों दूं? क्या नाम का प्रूफ दूं? अरे क्या प्रूफ? मेरी छोरी सौ की सौ और तेरा छोरा भी सौ का सौ से, पर थारे में कमी से। अरे थारे क्यों चेपी है? अरे किस तरह कमी से? यो से जम्मा रद्दी। मौसा, उल्टी कहानी हो जाएगी, घर तक जाने नहीं देंगे, मरे ओड़े जाओगे घर तक, देख लियो, इब का बोले तो। अच्छा, तेरी इतनी हिम्मत है, जी काट दूंगा। ओए! मौसा, हाँ। रुक जा, मौसा कुह्वाण के ना लक्षण नहीं करया तई बे। रे तम कोनी किसे जोगे, रे तम कोनी क्या जोगे। अच्छा। जै या बात थी तो पहली मुंह फूक दे रे म्हारा। मौसा, म्हारा में गलती कोनी से, ठीक से ना? फिर कहा हम, थारे में गलती से। अरे गलती, चल डॉक्टर के और करा डॉक्टरी दोनों की, किसमें गलती से मेरा बांट देगा। डॉक्टर नहीं, अपनी छोरी ने ले जाओ हमने। हाँ, तो आड़ा छोटा भी कोई छोरी ने। हाँ। ले जावांगे, ले जावांगे, शांति राख। ले जाओ। कीड़ा करके खा। ठीक है। वे बकना हो, बक दे ने। आई है ताती तावड़ी। अरे मैं बताऊंगा, छोरी ने भी ले जाऊंगे और छोरी के ब्याह में लगे 18 लाख रुपए, पहले 18 लाख लूंगा, फिर छोरी लेके जाऊंगा। फिर लेके जाएंगे। अच्छा। हाँ। हाँ। इसका मतलब यो थारा बिजनेस है। म्हारा बिजनेस कोनी है, तेरा छोरा बेचण का बिजनेस सही हो। तेरे दौरे, तेरे 18 लाख रखे लगे है ना, तेरा 19 लाख पहुंचाएंगे सवेरे, अपनी छोरी ने ले जा। हाँ, ले जा। कमी इसकी है, इसकी कौन देखती तो? ए! क्या है? ओ, चुप रह जा। तू झूठी है। तू झूठी है। जी काट दूंगा, छोरी का हाथ भी ला दिया तो। चुप हो जा। जी काट दूंगा। एक घंटा हो गया, सुनने लग रहा है। तेरी मत चल रहा है। हाँ। चप्पल, चप्पल जान काट दूंगा। अरे। ये शर्म है। घणा ये कितने भी कौन है? आपकी बात लगोड़ ला रहा। सब तक गया बित्या तू। सिर फोड़ दूं, बता दी है। अपनी छोरी ले जाओ। बेटी, कमी हो गया, वो क्या कर रहा है? हमने कोई ले जाओ, खूब ले जावांगे। हाँ, तो ले जाओ। पेट में कौन छोटा? पैसे ना, थारा घर पूछ जाएंगे। हाँ, पूछा दियो। रुपये, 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 18 लाख रुपये पूछ जाने चाहिए। अरे, मेरे को 19 लाख पूछेंगे, पर आगे किसे, एक बात और कर लियो, हम तो पूछा देंगे 19 लाख, पर आगे ऐसा काम करियो, किसे गरीब के ना ब्याहियो, ठाडा के ब्याहियो। किसे की छोरी अगला 20 लाख। कदे न्यू की न्यू बैरंग जावे। ओ मार दे। रोड किसे, मैं किसी आओगी पटेल की। जी कर दियो। तो लिपण का ना पोतण का। चाल बेटी, अरे एक मिनट भी कोन छोटू इस नरक में। चल। मैं रह के भी राजी कोनी अड़े। रहिए बेहुदे। चल स्याणी। जाओ। जाओ। मेरी छोरी ने फेर ब्याह दूंगा। तो चला ना। हमें किसी की छोरी ना टोप दियो। ब्याह लागे। रांड बरगा। बोल, न्यू कह मैं ब्याह दूंगा छोरी ने। ये लक्षण है ना छोरी ब्याहण के। ब्याह देगा, ब्याह देगा। और किसे पे ले लेगा 20 लाख रुपये। छोरी ने तो ब्याह देगा, आप ही ने 19 लाख रुपये कड़त करके देवांगे। दे देंगे। चाहे घर बेचना पड़ा, चाहे किल्ले बेचने पड़ा हमने, कर लेंगे हम। मेरे बेटे तो महंगा कुछ भी कोनी। हीरा पैदा हो जा, पर बेटा पैदा ना हो। बेटा, तू माड़ा मन ना करे, मन्ने न्यू बेरा है कि मेरी औलाद में के कमी है। इसा कोनी के मन्ने एडी ते लेके चोटी थी, थारा न्यू ना बेरा हो। मेरे हाथ्यां में पले बड़े होए हो, मेरी कोख ते पैदा होए हो, मैं किसे के गोद ना लिए और ना किसे के दुरानी जिठानी के पाले। मन्ने न्यू बेरा है कि इनमें कितने के लक्षण अच्छे हैं, कितने के लक्षण बुरे हैं। तू न्यू ना सोचा है, जब तक थारी माँ जीवे है ना, नो हाथ की सोड़ में सो। चलो और ब्याह दूंगी मेरे बेटे ने। अरे सुथरी बहू ले आऊंगी इसते। इसी गलती नहीं करा कि छोरी पा हाथ नहीं ठाणा चाहिए। पागल, बेबुद्धि वाले काम करना रहता तो। बिना बात के इल्जाम कौन उठागा भाई? कोई बात नहीं, उन्ने कहनी थी, उन्ने कह दी, आप ही ने सो कहनी थी, आप ही ने कह दी। बेटा, भगवान करन, वो अच्छा खातर करे। ठीक से, ये भी अपना पंडा छूट गया। 18-19 लाख जितने दिए जाएंगे, दे के पंडा छुटवा लेंगे। इसी बहू तो पंडा छूट जाना, वो बढ़िया हो से। दे देंगे, दे देंगे, चलो। और जी तो उछलन ते बच गई। छोरी तो क्यूकर ना डट रही रोण ते। ये डटा, छोरी की जिंदगी खराब कर दी, बता। अरे यो तो न्यू देख, अक भगवान ने टेम तो पहले ही बता दी कि मैं ना बिगड़या। हाँ, चोखा है, दिन हो रहा था ये तो। बिगड़या क्यों ना? अपने का तो दूजबर की ठप्पा लग गया ना। दूजबर का तो बेटी उनका भी लग गया। तू न्यू बता दे ना, क्यूकर जिंदगी पूरी करा है उड़े? तो माँ, छोरा अर छोरी में कोई फर्क कोनी होता के? उनके तो किम्मे ना। हाँ, अपने छोरी आले इज्जत सबका होश है। वा जितनी दंगाला थी ना, वा कड़े भीतर आली आग उसके भी इतनी लाग रही थी। ठीक से, म्हारी तो उसने दिख गई, अपनी ना बताण पाई वा। अपना आला की तो दाबे थी ना, अपना हाँ। एक बार भी गलती नू ना कही, म्हारा में खोट है। कोई ना, जब हमने बेरा पट गया ना, म्हारी छोरी ने गलती लग गई ना, बस बात खत्म। अरे इसी धोखेबाज है। अरे मन कुछ ब्याह पहले तो इसी मीठी मीठी बोला, नू से जी, नू से जी। और ई बेरा पट्या, और उसने शर्म कोनी है, मेरे का थप्पड़ बाग का हुआ। हाँ, हैं? गुंडी लुगाई। अरे ये जब बात कहा करा, रांड और सांड, इसे होया करे, काबू के ना होया करे वो। धणी मरे पाछा रांड धोरै के रह जा है। अरे बिगड़ोड़ी से कति। कति ताप कर रंडी असली। उसका कोई शर्म लज्जा कोनी। और मैं तने कहूँ, चाहे भगवान ने क्यूकर गला छुटवाया, मेरी छोरी का पाछा छुटवा दिया, ले बस। ठीक हो गया। ना तो सारी जिंदगी है ना, ये इस पर दुखी ना पावे, तो और किमे बहाने टोह टोह दुखी कर रहे और हैं। कोनी, छोरी का जी काट दिया और मार दिया, इन डाल का के भरोसा से? अरे ईब तो बताऊं, किसी ने बेरा सर, किसी ने कोनी बेरा। ना बेरा, और बेरा पट्टेगा तो पड़्या रहेगा। हमने अपनी छोरी तो प्यारा किमे कोन्या। ईब न्यू करिए, अपना कोई चाहे गरीब देख लिए। ए माँ, रहण दे, इब्बे कई दिन कोना कर दे। हम बा कोनी कर दे, बेटा। इब्बे यो नया गाँव है बाबू, ना होया करता। तन्ने ना बेरा है। हाँ। जे ईब बैठा ली ना, फिर बात बध जाएंगी। हाँ, कसूर अपना। हाँ, यो परिवार तो बढ़िया मिल गया होगा, इब दूसरा देखो, वो भी सही मिल गया होगा। थोड़े दिन बाद में कर लियो रिश्ता। बुढ़ी ना हो रही बाबू, इब अपनी। तवा कौन सी इब्बे करवावा, हाँ, डटांगे कि बहू हो गया के। हाँ, इब देखा भाली करांगे, फिर ब्याह था, अब मुंह निकल गया 12-6 महीने तो। बस, ठीक से। और छोरी ना कोई टेंशन देने की जरूरत, जा संभाल ले एक बार। हाँ। और मैं किम्मे ना कहिए। हाँ, किम्मे इस बारे में तो बातें नहीं करनी अगली तक। बस, और बस, बात खत्म। और तू है ना, तू भी ध्यान रखिए छोरी का। हाँ, ध्यान रखूंगी मैं। जा, संभाल ले। और मैं इधर जाके आऊँ राजे राम पर, मैं बात करूँ। के म्हारा यो सब फैसला सही था? सारे घर के क्यूकर आपस में मरण मारण में हो रहे थे। जबकि इनकी कोई गलती ना है, सारी गलती तो म्हारी है। के कुछ करवा दिया यो हमने। हे भगवान, अब तो तू ही जाणे, सही है अक गलत है। देख, म्हारे दोनों के फैसले ते पूरा परिवार क्यूकर कट के मरण लाग रहा था। के यो ठीक करया है? राजी खुशी भी तो सब कुछ ठीक हो सके था। क्या कर सके है? होणी ने के कोए टाल सके है? हो गया जो कुछ होणा था। या देख, या तेरी मौसी की छोरी, तेरी बुआ की, देख। के बात? अरे, या तो घणी बोल रही थी, उड़ै फेरे हों थे जब। ठीक सै। अरे भाई, इब तो ब्याह हो गया तेरा मेरा, इब तो रिश्तेदारियां का बेरा भी तो लागणा चाहिए मन्ने भी, अक भाई कौन के लागे है, मन्ने है। मेरी शक्ल तै लागे है मैं खुश हूँ, अक मेरी शादी हुई है, मेरा पति मेरे धोरै बैठा है, तो पहली बार बातचीत हो रही है। तो शुरू शुरू में ना ये बात होया करें, फिर थोड़े दिन में सब नॉर्मल हो जाएगा। अरे या देख, तू छोड़ इस बात ने, या कौन है? छोड़ो ना इन सारी चीजां ने, मन्ने कुछ बात करनी है। बता। या शादी मेरी मर्जी तै ना हुई, मैं किसी और ने पसंद करूँगी। अर मैं आड़ै आके बिल्कुल भी खुश कोनी। अर जो थम रीति रिवाज, जो भी चीज है, मैं ना निभाणा चाहूँ उनने। खासकर पति पत्नी वाला रिश्ता तो बिल्कुल भी नहीं। अगर इतनी बड़ी बात थी तो तन्ने शादी तै मना कर देणा चाहिए था, क्यों नहीं करया? माँ बाबू के सामने कदे बोलण की हिम्मत ही ना पड़ी। उनने मैं पाली पोसी, कितने अच्छे संस्कार दिए। मैंने कोशिश भी करी थी कि मैं बताऊं उनने, मैं शादी ना करना चाहूँ, पसंद तै शादी करना चाहूँ, पर वे खुश ही इतने थे, मेरी जबान ही ना निकली। और इब जब सब कुछ हो गया, तो न्यू होण लाग रहा है कि गलत हो गया। देखो, मेरी मजबूरी है, मैं अपना दिल के हाथां मजबूर हूँ, और मैं ना चाहूँ कि कोई भी ऐसी चीज हो जिससे घर गृहस्थी पर दिक्कत आवे। कोई दिक्कत कोनी आवे, तन्ने कह ली तेरी सारी, अर मन्ने सुन ली, पर मेरी भी सुन ले। जो तेरी गेल होया है, वो सेम टू सेम मेरी गेल भी होया है। मैं भी किसी दूसरी लड़की तै घणा प्यार करूँ हूँ और उसतै शादी करणा चाहूँ था, लेकिन मेरी भी हिम्मत ना हुई मेरे घर क्यां तै कहण की। इस मारे मैं भी शादी नै शादी ना मानता। चलो, या तो बहुत बढ़िया बात होगी। आपकी भी वाही कहानी है जो मेरी है। मन्ने अफसोस ना होएगा कि मन्ने किसी का दिल दुखाया है। हाँ, पर इब इस कहाणी में तै लिकड़्या क्यूकर जा, यो सोचणा है। करना के है, इसका समाधान यो ही है, आप मेरे में कमी निकालो और मैं आप में। हाँ, यो ठीक रहेगा। घर क्यां नै अपणी मर्जी तै ब्याह भी कर दिया, लेकिन न्यारे न्यारे आपां अपणी मर्जी तै हो जांगे। सांप भी मर जाएगा और लाठी भी ना टूटे। हो जाओ शुरू तो। ठीक है, सांप भी मर जाएगा और लाठी भी ना टूटे। सही है, इन रिश्त्यां का आड़ै ही अंत हो जाएगा। देख्या भाई, स्टोरी देखी होगी। इब तम न्यू बताओ, इन दोनों ने दो परिवार फंसा दिए, इनका तो किमे नहीं बिगड़्या। वो तो अपनी गेल्या ब्याह कर लेगा और वा अपनी गेल्या कर लेगी, लेकिन रंजिश किसकी बधी? दो परिवारां की। अपने स्वार्थ खातर बालक आजकल माँ बाप का इस्तेमाल करे हैं। ठीक है, इस्तेमाल न्यू करे हैं, अक साची बात तो माँ बाप ने बतावें कोन्या, और झूठी बातां का कह्या करें पां नी होया करते। कदे ना कदे तो सच्चाई का बेरा पट्टै है इंसान ने, स्याणा कितना ही बन ले आदमी। तो इसमें जो म्हारी स्टोरी थी, इसमें समझाण का यो तात्पर्य था कि दोनों ने मिलकर दो परिवार बर्बाद कर दिए अपने स्वार्थ के चक्कर में। तो भाई, इसी अगर किसी के घर में इसी घटना हो ना, तो सोच विचार करके और बैठ के बतला के जब कोई डिसीजन, कोई फैसला लियो ना, तो है ना, कई बार फैसले गलत हो जाया करें। तो या म्हारी छोटी सी कहानी थी। उम्मीद करां आपने बहुत पसंद आई होगी। अगर आई है तो लाइक, शेयर, कमेंट का जोटा मारया करो। आजकल आप स्टोरी तो सारी देख लो हो, पर कमेंट ना करते और सब्सक्राइब भी कम करो हो तो भाई कर दिया करो। थारे जरा से म्हारा दिल खुश हो जा है। तो भाई मेरी पूरी टीम की तरफ तै सबने हाथ जोड़ के राम राम। स्टोरी ने तो थम देखण लाग रहे हो, लेकिन भूलो मत, स्टोरी ने जाके ने लाइक, शेयर और सब्सक्राइब भी कर दियो, ठीक सै के? कदे देखण देखण में रह ल्यो।